पूजन विधि के बारे सी सामान्य काल के 25वां एतवार सितंबर महीना के 18 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 16 1 से 13। यीशु अपन चेला मन के एहो कहलाए, क्यों धनी आदमी रहे और ओकर एक जन भंडारी रहे। आदमी मन ओकर ठिन आय के भंडारी ऊपर ये दोष लगा लाई कि वो रावरे के संपत्ति उड़ाई देवाथे। एकर में मालिक भंडारी के बोलाई के कहला, तोर बारे में ये का सुनात हो, अपन भंडारी काम के हिसाब दे, कारण कि तोय अब से और मोर भंडारी रहे नी पारिस। तब भंडारी अपन माने मान कहला, एखन मोय का तो करो, मोर मालिक मोके भंडारी काम से निकलाई देवाथे, माटी कोड़े मोर पाया नखे, भीख मांगे मोके लाज लगेल। ठीक एखन जान लो कि मोके का करे चाहिए, जकर से भंडारी काम से निकलाई देवल पाछे हो आदमी मान मोके अपन घर में मान बाई। वो अपन मालिक के ऋण ले गया मान के एक एक जानकारी के बोलाई के पहला के कहला, तोर ऊपरे मोर मालिक के कितना ऋण है? वो जवाब दिला 100 काठ तेल। भंडारी कहला, ले अपन ही चुक्ति नामा और जट बैठ के 50 लिख। फिर वो दूसरा के पूछला, तोर ऊपरे कितना ऋण है? वो कहला 100 काठ गोहोम। भंडारी कहला, ले अपन ही चुक्ति नामा और झट बैठ के 80 लिख दे। मालिक वो बेईमान भंडारी के ये लगिन गुनाइन करला कि वो चतुरई से काम करला, कारण कि ये दुनिया के चौवा पुता मन अपन माझे कारबार में इंजोत के चौवा पुता मन से बग्र चतुर है काई से लगिन मोय तोहरे मन के कहा थो, बेईमान धन से अपन लगिन मित्र बनाबा, जकर से उकर सिराई जाल से वो मान तोहरे के दूसरा दुनिया में माइन कर बाएं। जे छोट से छोट बात मन में ईमानदार है के से बाढ़ बात मन में हो ईमानदार है के, और जे छोट से छोट बात मन में बेईमान है के से बाढ़ बात मन में हो बेईमान है के। अगर तोहरे बेईमान धन में ईमानदार नहीं ठहराल तो तोहरे के सच्चाई के धन के किहर सौंपी, और अगर तोहरे दूसरा के धन में ईमानदार नहीं ठहरला तो तोहरे के तोहर अपन धन के केहर देवी। कौनवे नौकर दुई जन गोम के सेवा करे नहीं परल, कारण कि वो चाहे तो एक जन के बाहर और दूसरा जन के प्यार करी, चाहे एक जन के आदर और दूसरा जन के हिनमान करी। तोहरे ईश्वर और धन दुयो के सेवा करे नहीं पारल। या प्रभु का सुसमाचार है। क्रिस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ही है कि अगर दुनिया के आदमी मन अपन रोज दिन के कारोबार में एकदम बढ़िया चतुराई होशियारी और चालाकी देखाएं होले यीशु के चेला मन के अपन आत्मिक जीवन के विपरीत के सामना करे लगे और कितना ना कितना चालाकी नहीं देखाए चाहिए। छोटका आकार में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि आत्मिक जीवन के विरुद्ध परीक्षा से लड़ेक लगिन मुरुख चतुराई व्यवहार करे, मुरुख चतुराई के व्यवहार करे। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में हमरे सुनली कि एक धनी मालिक के एक भंडारी रहे, उगो बड़े बेईमानी काम में धराई जाए रहे। वो ठका-ठकी और दगाबाजी करके अपन मालिक के संपत्ति के उड़ाई दे रहे, सेकर से मालिक के नौकरी से निकलाई खोजत रहे। वो भंडारी जाने पड़ला कि वो कर ऊपर बहुत बड़का विपरीत आवैया रहे, तब वो औरे बड़का बेईमानी काम करला, जे मान ओकर मालिक के माल पत्थर के उधरा लेग रहा वो मन के अच्छा अच्छा और मोटा मोटा छाड़ देलक। जे मन तेल के उधरा लेग रहा है से मन के 50% माफी, और जे मन गहूम उधरा लेग रहा है से मन के 20% माफी देलक, और अपन मालिक के इस सब खाता के बदली करके लिखला, कारण कि वो सोचला कि जे खान मोके नौकरी से निकलाई देवल जाई, तब मैं कातो कारण माटी कोड़ेक नी पारोन, भीख मांगे के लाज लगाथे। सेकर से उकर मतलब रहे कि जे खान मालिकों के नौकरी से निकलाई से खान जे मन के फायदा कर रहे, जे मन के फायदा हो रहे, से मन के अपन घर में स्वागत करबाए, अपन घर में डेरा देबाए, वो रहे उकर मतलब। यहाँ हमरे देखिल कि ये भंडारी इतना बड़का विपैत में फाइस के कितना चालाकी होशियारी और चतुराई के काम करला, तुरंत और जल्दी पल्दी अपन मन में योजना बनाला कर उके काम में लगालक और मालिक के ग्राहक मन के मोटा मोटा छाड़ देलक। असल में ओकर विचार और काम पूरा बेईमानी के रहे, अक्सर अक्सर फाड़ दिले। ऐसा बुझायल कि यीशु ये कहानी द्वारा हमरे मन के वो भंडारी लेके ठाके सिखाए ना, मगर गहराई से पढ़ ले मालूम पड़ेल कि असल में यीशु वो भंडारी के बेईमानी काम के बड़ाई नहीं करे, चाहे उके नकल करे नहीं कहें, बेईमानी काम में उकर नकल करे नहीं कहें, मगर बेस धर्मी जीवन चाहे बेस आत्मिक जीवन नहीं जियक लगिन। जब दुनिया में मूर्ख परीक्षा होएल तब वो भंडारी के चालाकी और चतुराई के नकल करे कहें, माने ओकर ठकाठकी के नहीं मगर ओकर चतुराई के प्रशंसा करें हमार प्रभु यीशु क्रिस्त। तो प्रभु कहें कि हरेक विश्वासी आदमी के हों आत्मा के खतरा से बचेक लगेन, वो भंडारी से ज्यादा चतुराई के व्यवहार करे चाहिए, परीक्षा से निकले लगेन, परीक्षा में पास होए लगेन। यीशु के सुसमाचार से हमरे जानिक परिल कि ओकर शिक्षा के मुख्य विषय रहे ईश्वर के राज, यानी ये प्रेम, शांति और सच्चाई के समाज के गठन करे। ईश्वर के राज के गुण है के शुद्ध प्रेम, मुक्ति, शांति, न्याय, सच्चाई, भाईचारा इत्यादि। हमार दुनिया में ईश्वर के राज के लाइन में नी चल के उकर उल्टा स्वार्थ, हिसिंगा पटंगा, बैरभाव, मारधार, अन्याय, घुसखोरी, दगाबाजी, धोखाबाजी, निशाबाजी, दलबंदी, दादागिरी, गुंडागिरी और खराब से खराब काम करे के लाइन में जाए मुरुक जोर से रोज रोज परीक्षा होते रहे। दूसरा मन के देख देख के ओहे मन लेके चाले, चाहे जे जे संग साथी मन उल्टा पाठ पढ़ाएन वो मन के सुने मुरुक मान करेल। यह है के आत्मिक जीवन के खतरा और विपरीत, यह है के ईश्वर के राज के नाश करैया खराब ताकत मन। ये विपरीत से बचे लगेन आज के कहानी में बताल चतुर भंडारी लेके बहुत चालाकी करे पड़ेल का हमरे वो चतुर भंडारी लेके पोख्ता मतलब करके ये आत्मिक विपरीत से बचे चाहे जीवन के परीक्षा से पार होवे के लिए मेहनत करेल की। ई परीक्षा में बेर बेर फेल होविल की हमरे सोचिल कि यीशु के समाचार के धारा में आइज कैल के दुनिया में के हर चले पड़े, यीशु के सुसमाचार के धारा में आजकल के दुनिया में के हर चले पड़ेल बहुत कठिन है के, और ऐसा चल क्यों क्यों आदमी मान हमरे के विरोध करे पड़ेन, क्यों क्यों मान हंसी भी नहीं हंसी दिल लागी करे पारेन, क्यों क्यों मन हमरे के घिनाए कर झगड़ा करे को शुरू कर पाए, क्यों क्यों मन हमरे के खिसाई के हमार विरुद्ध हो पाए, हमरे के नी पेतिया पाए, हमरे के तनिक तिरछा नजर से देख पाए, हमार संगे संग नहीं लग पाए, हमरे के काम में संग्रह नहीं कर पाए। ये हमार डार आहे का हमरे इके सामना करे तैयार ही की। दूसरा बात, न्याय के डहर में चले, मानव अधिकार के उठाई के रखे और गरीब हेजाल बेड़ाल और गिरल पड़ल आदमी मान के सेवा करे को ईश्वर के राज के गुण है के, ईश्वर के राज के हमर माजे लाने लगिन। ई सब कार्य का है यीशु के शिक्षा अनुसार। ई काम के शक्तिशाली आदमी मन पसंद नहीं करें। वो मन ये सेवा के विरोध करे के मुख्य कारण के गिराल दबाल आदमी मन पढ़ल सिखल अगर हो बाएं और उन्नति कर बाएं होले उमन ऊपरे हुकूमत चला बाएं। वो मन के डरवानी और धमकी केर बीच सेवा करे के ले हो बहुत चतुराई और चालाकी केर दरकार है। माने पावर वाला आदमी मन केर डरवानी और धमकी केर बीच गिरल पड़ल आदमी मन केर सेवा करते रहे लगिन बहुत चतुराई और चालाकी केर दरकार है। यीशु कहें कि ये दुनिया केर छुआ पुता मन अपन माझे कारबार ने इंजोत केर छुआ पुता मन से हो बगरा चतुर है काए। अध्याय 16 वचन संख्या 8 में लिखल है। इकर माने चतुर भंडारी लेखे दुनिया केर आदमी मन अपन रोज दिन केर लेन देन व्यवसाय और कारोबार में उतना चतुराई होशियारी और चालाकी देखाएं होले हमरे के यीशु केर चेला मन के जे मन इंजोत केर छुआ पुता गानाल जाइल ईश्वर के राज के धन संपत्ति कमाए के लगे और कितना ना कितना चालाकी नहीं देखाए चाहिए, मगर देखाइल की ईश्वर के राज के हमार दिल हमार परिवार और समाज में लाने के लगे चतुर भंडारी से हो ज्यादा चालाकी के व्यवहार करे चाहिए। चतुर भंडारी से हो ज्यादा चालाकी के व्यवहार करे चाहिए। हमरे के विश्वास के कमजोर करके अंधविश्वास के लाइन में जाए सच्चा प्रेम नहीं करके स्वार्थी होवे सेवा काम लगिन एक कोठू समय सवंग त्याग नहीं करे जे मन से अनबन होई वो मन के माफ नहीं देवे लगिन बेर बेर परीक्षा आवेल उखर ऊपरे जीतेक लगिन ये परीक्षा ऊपरे जीतेक लगिन वही चतुर भंडारी लेके रोज रोज नया नया कदम उठाए पड़ेल, नया नया फैसला करे पड़ेल। अनेक बेर उतना चालाकी नहीं करके आत्मिक जीवन के विरुद्ध परीक्षा आवेल कान चाहे पाप के खराब सोच मन में उठेल कान उके तुरंत भगवाए के चेष्टा नहीं करके वो परीक्षा के स्वीकार करिल, तुरंत मतलब नहीं बांध के दिन ठेलते रहिल और सुतले सुतल रहिल। शुरुए में है परीक्षा के दबाए लगिन पोख्ता मतलब नहीं करके समस्या ढेर आगे बढ़े तक कोनो कदम नहीं उठाए। असल में वो के बालके में नोचक चाहिए, हमारा आत्मिक जीवन के विरुद्ध जाए के परीक्षा के बालके में नोचक चाहिए। वो के बड़े देवा बोले उकर फूल फल निकलबे करी। नमूना लगिन जे मन हाड़ी दारू पी के निशा रोगी बने से मन के अपन जीवन के बचे लगिन पिए पूरा छोड़े पड़ेल। वो मन हिसाब से पिए नहीं पारे, वो साधारण पिया जे मन निशा रोगी ना लगाए वो मन हिसाब से पिए पारे। जे मन नी पी के मने जे निशा रोगी मान नी पी के निमत रहे के जीवन जिए खोजें से मन के समाज में चालेक बहुत कठिन लगेल। से मन के पिए परीक्षा से चाहे संगसाथी मन के चालबाजी से संगसाथी के दबाव से बचे के ले नाना रकम के बहाना बनाए पड़ेल, जैसन कि आज मोर जरूरी काम है से कर से तोर संगे जायक नहीं पर वो माफ करबे, मोर तबीयत ठीक न खे से कर से आइज पियक नहीं परबो माफ करबे। अगर क्यों हमरे के दूसरा कोनो विषय में अगर खराब डहर बटे ले जे खोजन चाहे खराब काम में गिरे खोजन से बेरा हो अपने के बचाए लगिन चतुर भंडारी लेके रकम रकम के बहाना बनाई के पार होए चाहिए। वह नियर अगर हमरे दुनिया के घुसखोरी धंधा में भागीदार होए नी खोजिल होले नाना रकम के बहाना मार के ओकर फंदा से पार होए पड़ेल। हमार रोज दिन के जीवन में अगर हमरे गलत काम लगिन सस्ता ता बहाना मार देविल हले अपन जीवन के बचाए के लिए, चाहे ईश्वर के राइज के हमार माझे स्थापना करे के लिए का लगिन चालाकी व्यवहार नहीं करब, का लगिन चालाक नहीं होवा। जे नियर बेईमान भंडारी उतना चालाकी और चतुराई नहीं करता होले अपन नौकरी के हेराई देता वो है नियर। अगर हमरे आत्मिक जीवन में चाहे सुसमाचार के धारा में चले लगी पूरा लापरवाही कराब होले अपन ख्रिस्तीयता के हेराई देव, ख्रिस्तीय विश्वास के हेराई देव। एखन के युग में अनेक खराब चाल मन के माझे जिए और काम करे बेरा पाप दोष से बचे लगिन का हमरे चतुर भंडारी लेखे उपाय कारिल की अपन ईमानदारी सच्चाई सेवा काम और भला काम के जारी रखे लगिन का उपाय करील। जे नियर मालिक वो भंडारी से ये सब मांगलक वह नियर हमार स्वर्गीय मालिक प्रभु परमेश्वर एक दिन हमरे के हिसाब मांगबाए। मोर देवल वरदान मन के व्यवहार तो का लेखे कर ले, बड़े चतुराई से और ईमानदारी से कर ले कि लापरवाही बेईमानी और बेमतलब से मोर देवल वरदान मन के उड़ाई देले। से बेरा रावरे का जवाब देवाब। बिनती, हे कृपालु प्रभु, जे बेरा हमरे के रौरे के राइज के विरुद्ध जायक और दुनियादारी राइज बटे जायक के परीक्षा होवेल, से बेरा हमार संगे रहू, हमार ऊपरे ऐसन हमरे के ऐसन लोर बुद्धि और चतुराई के गुण देव कि हमरे मान रकम रकम के चालाकी और होशियारी से ये परीक्षा ऊपरे जीते पराब और रावरे के राइज के हकदार बने पराब। आमेन।